فاطمہ شیرازی ہوم میڈ پروڈکٹ استعمال کرنے سے 1 منتھ میں 10 kg تک آپ اپنا وزن کم کر سکتے ہیں۔ سب سے کم دام میں ویٹ لاس کا طریقہ ہمارے یہاں موجود ہے، وہ بھی نو سائیڈ افیکٹ، نو ڈائٹ، نو ایکسرسائز کے ساتھ۔ آج ہی کانٹیکٹ کریں فاطمہ شیرازی ہوم میڈ پروڈکٹ سے اور اپنے آپ کو خوبصورت بنائیں۔ فاطمہ شیرازی ہوم میڈ پروڈکٹ، گولڈن ہیٹس کالونی، پلر نمبر 213، راجندر نگر، حیدرآباد، 8142877400۔ محکمہ جنگلات اور تلنگانہ اسٹیٹ فارسٹ ڈیولپمنٹ کارپوریشن کی ایک ٹیم مختلف پہلوؤں کا جائزہ لینے اور حکومت کو ایک رپورٹ پیش کرنے کے لیے گجرات کے جام نگر کے ونتارا میں واقع جانوروں کی پناہ گاہ کے دورے پر ہے۔ چیف منسٹر ریونت ریڈی کی ہدایت کے بعد یہ ٹیم ونتارا کا دورہ کر رہی۔ وزیر اعلیٰ نے شہر کے نواحی علاقے میں ترجیحاً فیوچر سٹی میں ایک نئے زو پارک کے قیام کا جائزہ لینے کی ہدایت دی تھی۔ محکمہ جنگلات کے عہدیداروں کے مطابق عہدیداروں نے ضلع رنگا ریڈی میں کرومیدا، کڑتال، تاڑی پڑتی اور دیگر فارسٹ بلاکس میں محکمہ ریونیو کی اراضیات کی نشاندہی کی ہے۔ 200 ایکڑ اراضی پر نیا زو پارک قائم کرنے کا منصوبہ ہے، جس میں سفاری رائڈز اور دیگر سہولتیں دستیاب رہیں گی۔ وزٹرز کے لیے یہاں نائٹ کیمپ بھی رہیں گے۔ ان پہلوؤں کے مطالعے کے لیے خصوصی ٹیم 2 روزہ دورے پر گجرات میں ہے۔ ونتارا کے دورے کا پس پردہ مقصد جانوروں کے شیلٹر، جس کے بانی آنند امبانی ہیں، ان کے آپریشن اور مینٹیننس کے پہلوؤں کا مطالعہ کرنا ہے۔ 3 ہفتوں قبل چیف منسٹر نے شہر کے نواح میں نئے زو کے قیام کے لیے تمام پہلوؤں کا جائزہ لینے کی عہدیداروں کو ہدایت دی۔ مختلف حلقوں میں چیف منسٹر کے اس فیصلے پر ناراضگی ظاہر کی گئی۔ ان میں چند ایک نے نئے زو کے قیام پر سوال اٹھائے، جبکہ چند دہائیوں قبل شہر میں زو پارک بھی قائم کیا گیا۔ خیرتآباد بڑا گنیش پنڈال اور شہر بھر کے دیگر پرہجوم مقامات پر حالیہ گنیش تہوار کے دوران خواتین کو ہراساں کرنے پر شی ٹیموں نے کل 996 افراد کو گرفتار کیا تھا۔ شی ٹیم کے حکام کے مطابق مجرموں کو عوامی مقامات پر خواتین کے ساتھ نامناسب سلوک کرتے ہوئے پکڑا گیا۔ ملوث افراد کے خلاف قانونی کارروائی عمل میں لائی گئی۔ ایسی صورتوں میں جہاں ویڈیو ثبوت حاصل نہیں کیے جا سکے، افراد کو ان کے خاندان کے افراد کی موجودگی میں کاؤنسلنگ کی گئی۔ شی ٹیمیں چوکس رہتی ہیں، عوام کو ایسے کسی بھی واقعے کی اطلاع دینے کی ترغیب دیتی ہے۔ مدد کے لیے یا ہراساں کیے جانے کی اطلاع دینے کے لیے شہری شی ٹیموں سے ڈائل 100 ہیلپ لائن یا واٹس ایپ کے ذریعے 9490616555 پر رابطہ کر سکتے ہیں۔ یہ فعال نقطہ نظر بڑے پیمانے پر عوامی تقریبات کے دوران خواتین کی حفاظت اور ان کی حفاظت کو یقینی بنانے کے لیے شہر کے عزم کی نشاندہی کرتا ہے۔ کمس اسپتال کونڈاپور میں ایڈوانس روبوٹکس سینٹر نے کامیابی کے ساتھ 300 مکمل طور پر خود کار روبوٹک گھٹنے کی تبدیلی کی سرجری مکمل کر لی ہے، جس نے تلنگانہ اور آندھرا پردیش میں ایک نیا معیار قائم کیا ہے۔ یہ مرکز اس خطے میں پہلا ہے جس نے ایسی جدید ٹیکنالوجی کا استعمال کیا ہے جو مریضوں کے بہتر نتائج اور تیزی سے صحت یابی کے اوقات پیش کرتا ہے۔ سرجریوں کو کوریا کے جدید ترین کیو-ویز جوائنٹ روبوٹک سسٹم کا استعمال کرتے ہوئے انجام دیا گیا، جو حیدرآباد میں پہلا مکمل طور پر خود کار روبوٹک نظام ہے۔ یہ نظام گھٹنوں کے امراض جیسے اوسٹیو آرتھرائٹس کے علاج میں انتہائی مؤثر ثابت ہوا ہے۔ اسپتال میں منعقدہ تقریب میں ڈاکٹر سائی لکشمن این، چیف کنسلٹنٹ آرتھوپیڈک اینڈ جوائنٹ ریپلیسمنٹ سرجن کمس کونڈاپور نے اس کامیابی کا سہرا کمس ہاسپٹل کے سی ایم ڈی ڈاکٹر بولنی بھاسکر راؤ اور ڈاکٹر ابھینے بولنی سی ای او کی قیادت کو دیا۔ انہوں نے ہندوستان میں اپنی نوعیت کی پہلی روبوٹک گھٹنے کی سرجری میں ڈاکٹروں، تکنیکی ماہرین اور نرسوں کے لیے اسپتال کے اہم فیلوشپ پروگرام پر روشنی ڈالی۔ وزیر ہریش راؤ نے بے حد خوشی کا اظہار کیا کیونکہ ملانا ساگر ریزروائر اپنے وسیع و عریض سمندر کے مقابلے میں پوری صلاحیت تک پہنچ گیا۔ انہوں نے شیئر کیا کہ حوض کو کنارے تک بھرا ہوا دیکھ کر انہیں بہت خوشی ہوئی، جو مکمل طور پر مطمئن محسوس کرنے کے مترادف ہے۔ ناقدین کی سخت تردید کرتے ہوئے جنہوں نے دعویٰ کیا تھا کہ کالیشورم پروجیکٹ ناکام ہو گیا تھا، ہریش راؤ نے کہا کہ ملانا ساگر ریزروائر کا بہہ جانا ان شک کرنے والوں کے منہ پر تماچا ہے۔
وزیر نے اس بات پر زور دیا کہ آبی ذخائر کی کامیابی کالیشورم لفٹ اریگیشن اسکیم کی تاثیر کا ثبوت ہے، جس سے کسانوں اور علاقے کی پانی کی فراہمی کو بہت زیادہ فائدہ پہنچا۔ کالیشورم پروجیکٹ کے ملانا ساگر حصے کی تکمیل کو ریاست کے آبپاشی کے شعبے کے لیے ایک بڑی کامیابی کے طور پر سراہا جا رہا۔ ఒక సముద్రంలాగా కనిపించడం నిజంగా చాలా సంతోషంగా ఉంది, కడుపు నిండినంత ఆనందంగా ఉంది। కొంతమంది కాళేశ్వరం ప్రాజెక్టు కొట్టుకుపోయిందని, కాళేశ్వరం ప్రాజెక్టు మునిగిపోయిందనేటువంటి వాళ్లకు ఇది చెంపపెట్టు లాంటి సమాధానం నిండిన మల్లన్న సాగర్ చెప్తా ఉంది। ఏదైతే కాంగ్రెస్ నాయకులు 1,00,000 కోట్లు వృధా అయినాయని, కాళేశ్వరం ప్రాజెక్టు పోనే పోయిందనేటువంటి వాళ్లకు నిండుగా ఉన్నటువంటి గలగల పారుతున్న గోదావరి జలాలు కాంగ్రెస్ నాయకులు చెప్పేది అబద్ధం అబద్ధం అబద్ధమని ఆ జలాలే ఈరోజు సమాధానం చెప్తా ఉన్నాయి। నేను అడుగుతా ఉన్న కాంగ్రెస్ పార్టీ నాయకులను, ఇలా కాళేశ్వరం కొట్టుకపోతే ఈ మల్లన్న సాగర్ లో 21 టీఎంసీల నీళ్లు ఎక్కడి నుంచి వచ్చాయి అని నేను అడుగుతా ఉన్నా। ఇవాళ ఎల్లంపల్లి నుంచి, లక్ష్మీ బ్యారేజీ నుంచి మన అన్న صدر کل ہند مجلس اتحاد المسلمین و رکن پارلیمنٹ حیدرآباد بیرسٹر اسدالدین اویسی نے کہا ہے کہ عید میلاد النبی کے موقع پر جشن اور خوشی منانا اچھی بات ہے، لیکن اس جشن میں ادب و احترام کو ختم کر دینا اور ڈی جے پر رقص کرنا اغیار کا طریقہ ہے۔ مسلمان ڈی جے پر ناچ رہے ہیں، جبکہ مسلمانوں کو اس لیے دنیا میں بھیجا گیا کہ وہ دوسروں کے لیے مثال بن سکیں۔ بیرسٹر اویسی نے میلاد منانے والوں سے وعدہ لیا کہ وہ آئندہ سال جشن میلاد میں ڈی جے کا استعمال نہیں کریں گے۔ انہوں نے کہا کہ اگر کوئی ڈی جے لگاتا ہے تو اسے محبت سے سمجھائیں کہ اس کا استعمال حضور کی محبت کے خلاف ہے۔ موسیقی پر شیطان کی طرح ناچنا محبت ہرگز نہیں۔ جو قوم اپنی تمدن، ثقافت، عادات و اطوار دیگر اقوام کی اپنائے گی وہ تو تباہ ہو جائیں گے۔ دیگر اقوام میں اور ہم میں یہ فرق ہونا چاہیے کہ لوگ ہمیں دیکھ کر ہماری طرح بننے کی کوشش کریں، دیگر اقوام کی تقلید میں بہروپیہ بن رہے ہیں۔ صدر مجلس نے کہا ہے کہ جب حضور اکرم اس دنیا میں تشریف لائے تو ایران میں 1000 سال سے جلنے لائے تو والا آتش کدا میں آگ بجھ گئی، لیکن محبت رسول کے نام پر نکالے جانے والے جلوس کے ڈی جے کی وین میں آگ لگنے سے مسلمانوں کی بدنامی ہوئی۔ بیرسٹر اویسی نے کہا ہے کہ ڈی جے ہرگز ناقابل قبول ہے۔ حکومت کو چاہیے کہ وہ ڈی جے کے استعمال پر پابندی لگائے، اس سلسلے میں ضروری فیصلہ کرے۔ ڈی جے کے استعمال کے لیے جو پیسہ خرچ ہوتا ہے اسے فلاحی کاموں میں خرچ کرے۔ بیرسٹر اویسی نے کہا کہ ہمارے ملک میں نفرت کے مظاہرے ہو رہے۔ انہوں نے کہا کہ ہمیں کرناٹک ہائی کورٹ کے ایک جج نے بنگلور کے مسلم علاقے کو پاکستان کا علاقہ قرار دیا۔ حیرت یہ ہے کہ دستور پر انصاف دلانے کا حلف لیا اور مسلم علاقے کو پاکستان کہتے ہیں۔ اچھی بات یہ ہے کہ سپریم کورٹ نے اس کا نوٹ لیا۔ صدر مجلس نے کہا کہ وشوا ہندو پریشد کے ایک اجلاس میں 25 سے زائد ریٹائرڈ ججز شرکت کرتے ہیں۔ یہ افسوس کی بات ہے، جس سے ایسے کریں گے تو انصاف کیسے ملے گا؟ یہ لوگ اس طرح کی حرکت کریں گے تو قانون کی بالادستی کیسے ہوگی؟ بھارت کے مسلمانوں کو ان چیزوں پر غور کرنے کی ضرورت ہے۔ بے شرما، تم اپنے باپ کے سامنے سگریٹ پی سکتے، تم اپنے باپ کے سامنے ناچ سکتے، اور تم کس کا نام لے کر ناچ رہے تھے اس دن؟ وہ ڈی جے نکالتے تو میں بھی ڈی جے نکالوں گا نہیں۔ تم اگر دوسری قوموں کی تقلید کرنے لگے، یاد رکھو اپنے ہاتھ سے تم اپنی خبر کھود رہے ہو۔ ارے آقا جب آئے تو ایران کے آگ ٹھنڈے ہو گئے تھے دیوانوں، آقا جب آئے تو فارس کے آگ ٹھنڈے ہو گئے، اور تم آقا کے نام پر جلوس نکال رہے، تمہارے ڈی جے کی لاری میں آگ لگ گئی۔ ذرا تو شرم رکھو، ذرا تو خیال رکھو کہ تم کس کے نام کا صدقہ کھا رہے ہو۔ ان فلسطینیوں سے عبرت حاصل کرو۔ کیا 12 ربیع الاول آیا تو گانا گا رہے ہیں طلع البدر علینا۔ دنیا تم کو دیکھ کر ہنس رہی ہے، بلکہ میں تو تلنگانہ حکومت سے یہ اپیل کروں گا، کسی بھی مذہب کا جلوس ہو اس میں کوئی ڈی جے نہیں آنا چاہیے، چاہے مسلمانوں کا ہو، ہندو کا ہو، کسی کا بھی ہو، کیوں ڈی جے ہونا چاہیے؟ شاہ
वलीउल्लाह मुहद्दिस देलवी दुर्र समीन में अपने वालिद शाह अब्दुल रहीम का जिक्र करते हैं। उनके वालिद मिलादुन नबी को बड़ा जोश और खरोश से मनाते। एक वक्त ऐसा उनके पास 2 पैसे थे, खाना खिलाते थे गरीबों को। एक वक्त 2 पैसे थे, तो क्या किए, उन 2 पैसों से भुने हुए चने खरीदे और गरीबों में बांट दिए। रात में रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का दीदार नसीब हुआ। शाह वलीउल्लाह दुर्र समीन में लिख रहे हैं कि ख्वाब में अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तशरीफ फरमा है। आक़ाए दो आलम रहमतुल्लाह अलमीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सामने वो भुने हुए चने रखे हुए और आका फरमा रहे हैं कि अब्दुल रहीम तूने बड़ा नेक काम किया, ये चने भुने हुए चने बांट कर। तो मेरे अजीज दोस्तों और बुजुर्गों, हाजी इमदादुल्लाह महाजिर मक्की रिसाला फैसला हिफ्त मसला में लिखते हैं कि फकीर का मशरब यह है कि महफिल मिलाद में शरीक होता हूं, बल्कि बरकत का जरिया समझकर सालाना मुनक़िद करता हूं और ख़याम में लुत्फ और लिज्जत पाता हूं। यह हाजी इमदादुल्लाह महाजिर मक्की ने लिखा। मेरे नौजवानों, मैं एक बात आपके सामने अर्ज कर रहा हूं, शायद आपको कोई पसंद ना आए, मगर इतना सुनने के बाद क्या तुम आइंदा साल डीजे के सामने नाचोगे? क्या तुम इतना सब सुनने के बाद तुम आइंदा साल या 12 रब्बील अव्वल को म्यूजिक लगाकर नाचोगे? कितने लोग एक अहम इक़दाम में तेलंगाना काबीना ने हैदराबाद डिज़ास्टर रिस्पांस एंड एसेट्स प्रोटेक्शन एजेंसी हाइड्रा को बैरूनी रिंग रोड के अंदर झीलों, आबी ज़खायर और नालों समेत शहर के अहम आबी ज़खायर की हिफाजत के लिए कानूनी इख्तियारात और ख़ुद मुख्तारी दी है। इत्तलात और ताल्लुकात आमा के वज़ीर पोंगुलेटी श्रीनिवास रेड्डी ने ऐलान किया है कि हाइड्रा को ज़्यादा से ज़्यादा इख्तियार देने के लिए क़वायद में तरमीम की गई है। वज़ीर ने कहा है कि तमाम हुकूक और इख्तियारात जो कभी सिर्फ म्यूनसिपालिटियों, कॉरपोरेशनों और दीगर सरकारी महकमों के लिए होते थे, अब हाइड्रा तक बढ़ गए हैं। हाइड्रा का दायरा इख्तियार अब 27 शहरी बल्दियाती इदारों और 51 ग्राम पंचायतों पर मुहित है, जिन्हें ORR के अंदर मुख्तलिफ म्यूनसिपल बॉडीज में जम कर दिया गया है, जिसमें पानी के तहफ़्फ़ुज़ और सैलाब से बचाव की कोशिशों के लिए इंतहाई अहम अराज़ी का अहाता किया गया है। वज़ीर रेड्डी ने मज़ीद कहा है कि हाइड्रा अब इसी सतह की आज़ादी के साथ काम करेगा जिससे दूसरे महकमे लुत्फ़ अंदोज़ होते हैं, माहौलियाती ख़तरात के लिए ज़्यादा मुयस्सर रद्दअमल और आबी वसाइल के बेहतर तहफ़्फ़ुज़ को काबिल बनाते हैं। अगरचे कानूनी तक़द्दुस और तौसी इख्तियारात की तफसीलात को मुकम्मल तौर पर ज़ाहिर नहीं किया गया था, लेकिन तवक्को है कि इस तरमीम से कार्रवाइयों और निफाज को हमवार किया जाएगा। जानी मास्टर को नारसिंह पुलिस ने चंचलगुड़ा जेल मुंतकिल कर दिया है। ये इक़दाम उनके केस से मुतल्लिक़ जारी तहक़ीक़ात के दरमियान सामने आया है। मुंतकिल की वजूहात और उनके खिलाफ मखसूस इल्ज़ामात के बारे में अभी तफसीलात ज़ाहिर नहीं की गई हैं। हुकाम से तवक्को की जाती है कि वो मज़ीद अपडेट्स फराहम करेंगे जैसे जैसे सूरत हाल तैयार होती है। मुंतकिली ने तवज्जो मबज़ूल कराई है और मुकामी बाशिंदे जानी मास्टर के क़ानूनी हालात के इर्द गिर्द होने वाली पेशरफ्त पर गहरी नज़र रखे हुए हैं। అరే జరుగురు అడ్డం జరుగురు మీరు ఎందుకు అడ్డం జరుగురు అరే అడ్డం జరుగురా భయ్ బాజాట అడ్డం జరుగురా భయ్ చిన్న ఏంది మర్యాదనేనా అన్న పక్క జరుగుమానే అరే రెడీ ఉండు డోర్ లోకానికి అన్న నడు అందరు కలిసి డోర్ లోకాలే అట్లా ట్రాన్స్ఫర్ చేస్తుర్రు భయ్ ట్రాన్స్ఫర్ చేస్తుర్రు అట్లా పంపిస్తురా అన్న అన్న పంపిస్తురు అట్లా పంపించు तकरीबन 10 दिनों के खुश्क मौसम के बाद गुज़िश्ता रात हैदराबाद में ज़बरदस्त बारिश वापस आई, जिससे शहर भर में नुमाया बारिश हुई। तेलंगाना डेवलपमेंट प्लानिंग सोसाइटी के मुताबिक कई इलाकों में 60 मिलीमीटर से ज़्यादा बारिश रिकॉर्ड की गई। बंसीलाल पेट में 68.5 मिलीमीटर के साथ सबसे ज़्यादा बारिश हुई। इसके बाद गन फाउंड्री में 68.3 मिलीमीटर बारिश रिकॉर्ड की गई।
उपल में 67.0 मिलीमीटर, बेगम बाजार में 62.8 मिलीमीटर और नाचरा में 61.3 मिलीमीटर बारिश रिकॉर्ड की गई। हिंदुस्तानी महकमे मौसमियात हैदराबाद ने अगले 2 दिनों में मजीद बारिशों की पेशगोई की है। हैदराबाद और पड़ोसी अजला में अलग थलग बारिश की तवक्को है। अरे जा उधर ही जा, इधर क्या जा रहे? फोन ले लो, अगले महीने पैसे दो। छोड़ने का भाई आओ भाई जूनियर कॉलेज तलबा व तालिबात के लिए जहनी मर्ज से महफूज रहने से मुताल्लिक़ हुकूमत हिंद तेलंगाना बोर्ड ऑफ इंटरमीडिएट की जानिब से शऊर बेदारी टेलीमानस प्रोग्राम मुनक्किद किया गया। डॉक्टर ए सुरेश न्यूरो साइकेट्रिस्ट ने मेहमान ख़ुसूसी की हैसियत से शिरकत की। इस मौके पर भैंसा के गवर्नमेंट जूनियर कॉलेज प्रिंसिपल शिवरंजनी रेड्डी ने इनके अलावा तमाम लेक्चरर्स और तलबा व तालिबात की कसर तादाद ने शिरकत की। हुकूमत ने नए राशन कार्ड्स के इजरा के लिए 2 अक्टूबर से दरख्वास्तें कबूल करने का ऐलान किया है। ये फैसला वज़ीर आला रेवंत रेड्डी की क़ियादत में होने वाले एक जायज़ा इजलास में लिया गया था। हुकूमत की जानिब से तमाम मुस्तहिक़ अफराद को डिजिटल राशन कार्ड्स फराहम करने का मनसूबा है, ताहम इस हवाले से कई अहम नुकात पर वजाहत का फ़क़दान है। हुकूमत ने वज़रा की एक ज़ैली कमेटी तश्कील दी थी, जिसकी रिपोर्ट के बाद 2 अक्टूबर से दरख्वास्तें कबूल करने का फैसला किया गया। ताहम अवाम में इस हवाले से कई सवालात और शुकूक व शुबहात पाए जाते हैं, जिनका हुकूमत की जानिब से अभी तक कोई वाज़ेह जवाब नहीं दिया गया। अवाम में सबसे बड़ा सवाल ये है कि दरख्वास्तें कहाँ और कैसे दी जाएंगी। क्या दरख्वास्तें ऑनलाइन जमा की जाएंगी या पब्लिक एडमिनिस्ट्रेशन दफातर के जरिए। इसके अलावा दरख्वास्तों की आखिरी तारीख के बारे में भी कोई वजाहत नहीं की गई। ये भी वाज़ेह नहीं किया गया कि नए राशन कार्ड के लिए कौन दरख्वास्त दे सकता है। क्या उन अफराद को भी अप्लाई करना पड़ेगा जिनके पास पहले से राशन कार्ड मौजूद है, या सिर्फ उन लोगों के लिए है जिनके पास कार्ड नहीं। इसके अलावा जिन लोगों ने पहले पब्लिक एडमिनिस्ट्रेशन में दरख्वास्त दी है, क्या उन्हें दोबारा दरख्वास्त देनी होगी या नहीं, इस बारे में भी कोई मालूमात नहीं दी गई। हुकूमत के इस फैसले के बाद आवाम में भी यकीनी की सूरत हाल बरकरार है और उम्मीद की जा रही कि जल्द ही हुकूमत इन तमाम सवालात का जवाब देगी, ताकि मुस्तहिक़ अफराद बगैर किसी उलझन के अपने नए डिजिटल राशन कार्ड के लिए दरख्वास्त दे सकें। मिटचल रंगारेड्डी हैदराबाद डेल टेक्नोलॉजी लर्निंग लिंक्स फाउंडेशन के साथ मिलकर इन 50 सरकारी स्कूलों के तलबा को साइबर सिक्योरिटी सिखाने और इसके बारे में हसास बनाने के लिए विकाराबाद अजला के 50 सरकारी स्कूलों में साइबर सिक्योरिटी प्रोग्राम का निफाज किया जा रहा। इसी के तहत गवर्नमेंट बॉयज हाई स्कूल रिसाला बाजार बोलारम स्कूल के तलबा ने काचीगुड़ा रेलवे स्टेशन पर मुसाफिरों को साइबर सिक्योरिटी से वाकिफ करवाया। अपने आप को ऑनलाइन कैसे महफूज रखें, अपनी ज़ाती मालूमात को दूसरे अजनबियों के साथ शेयर करने से खुद को कैसे बचाएं, अपनी ज़ाती मालूमात को दूसरे अजनबियों के साथ शेयर करने से खुद से महफूज रहने और हमें किसी भी अजनबी से मौसूल होने वाली मालूमात बशमुल किसी भी ऑनलाइन को भेजने और खोलने के लिए लिंक या मोबाइल इस्तेमाल करते वक्त क्या एहतियात करनी चाहिए। लिंक्स और काचीगुड़ा स्टेशन पर मुसाफिरों को इनके बारे में आगाह किया गया। एक परेशान कुन वाक़े में राजेंद्र नगर में एक गैर सरकारी तंजीम एनजीओ के ज़रिए इंतज़ाम हॉस्टल की तालिबात ने वार्डन पर बार बार हिरासा करने और बिला जवाज़ जिस्मानी इस्तेहसाल का इल्ज़ाम लगाया है। वार्डन के रवैये से सख्त परेशान तालिबात ने दावा किया कि वो बगैर किसी माकूल वजह के मुसलसल उनके साथ बदसलूकी करती रही है। मुबैना बदसलूकी के खिलाफ कार्रवाई करते हुए तलबा ने राजेंद्र नगर पुलिस स्टेशन में बाज़ाब्ता शिकायत दर्ज कराई। इंसाफ की फराहमी को यकीनी बनाने के लिए हुक्काम से मामले की तहकीकात शुरू करने की तवक्को है। तंत्र मंत्र यंत्र के सम्राट బాబా ఆజాం ఖాన్ బెంగాల్ 100% లాభం గ్యారంటీతో పాటు కొన్ని కారణాల వల్ల మా వారి కంపెనీ బంద్ అయింది.
పిల్లల స్కూలు, ఇంటి ఖర్చులు ఏం చెయ్యాలో అర్థం కాలేదు. అప్పుడు మేమిద్దరం బాబా ఆజం ఖాన్ బెంగాలీని కలిసాం. తర్వాత కొన్ని రోజులకే మా వారి కంపెనీ తిరిగి ఓపెన్ అయింది. ఇక మా జీవితంలో అన్ని సంతోషాలే. నాకు చాలా కలలున్నాయి, కానీ జేబులో డబ్బులు లేవు. ఇంజనీరింగ్ చదివాను, కానీ జాబ్ లేదు. ఆ సమయంలో నాకేం చేయాలో అర్థం కాలేదు. అప్పుడు నా ఫ్రెండ్ ఒకడు బాబా ఆజం ఖాన్ బెంగాలీ గురించి నాకు చెప్పాడు. ఆయన్ని కలిసిన తర్వాత నేను ఒక కన్స్ట్రక్షన్ కంపెనీలో ఇంజనీర్ అయ్యాను. మేమిద్దరం ఒకరినొకరు ప్రేమించుకున్నాం. కాని మా ఇద్దరి తరపు పెద్దవాళ్లు మా పెళ్లి ఒప్పుకోలేదు. మేము బాబా ఆజం ఖాన్ బెంగాలీ గారిని కలిసాం. ఆ తర్వాత మా పెద్దలు మా పెళ్లి ఒప్పుకున్నారు. ఉద్యోగం, వ్యాపారం, ఇంటి పోరు, ఆర్థిక సమస్యలు, ప్రేమ వివాహం, చేతబడి చేయబడిన వారు, భార్యాభర్తల మధ్య గొడవలు, పెళ్లిలో ఆటంకాలు, సవతిపోరు, శత్రుబాధ, విదేశీయానం, సంతాన ప్రాప్తి, ముట్కార్ని వశీకరణం స్పెషలిస్ట్. నేను చేసిన పనిని ఎవరైనా సవాల్ చేస్తే వారికి నగదు బహుమతి. మా అడ్రస్ బాబా ఆజం ఖాన్ బెంగాలీ, మలక్పేట్, హైదరాబాద్. ఫోన్ నంబర్ 9573048697. Germantown Super Speciality Hospital. National Award winner Dr. Mir Jawad Zar Khan, German trained senior orthopedic surgeon and director. Mahir doctors Dr. Wasif Azam और Dr. Bharvi Chunduri, senior cardiologist और दिगर डॉक्टर्स नुमाया खिदमत अंजाम दे रहे हैं. रोबोटिक सर्जरी, एडवांस कैथ लैब, MRI, ऑपरेशन थिएटर, ICU, 2D अल्ट्रासाउंड जैसी सहूलियात से आरास्ता कॉर्पोरेट लेवल हॉस्पिटल. वाजबी फीस में हर मर्ज से शिफायाबी के लिए जर्मनटन सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल, अतापुर,